एक सहर म अकबर नाम के राजा रहय अउ बीरबल ओकर मंत्री रहय। अकबर के हर काम ला बीरबल ह सूझबूझ के करय। अकबर बीरबल के तारीफ भी बहुत करय। एक दिन रानी ह अकबर ला कथे, "का रात दिन, रात दिन बीरबल, बीरबल रटत रहिथा? ओकर ले अच्छा तो मोर भाई हे। मोर भाई के बहुत अक्कल हे, बीरबल ले जादा। मोर भाई ला मंत्री बना के देखा, हमर राज अउ आगे बढ़ जाही।" अकबर कथे, "कइसे बात करथस रानी? कहाँ बीरबल, कहाँ तोर भाई? बीरबल सो कहाँ पुरही गा?" रानी जिद करे लागिस। त अकबर कथे, "ठीक हे, तोर भाई ला ला के देखत हन।" त रानी के भाई आ गे। अकबर ओला बूता जोंगिस, कहत हे, "साला साहब, एक काम करा, ए गुढ़वा ला बजार लेके जावा अउ गुढ़वा ला बेच के लाहा अउ सुना, गुढ़वा घलउ ला लाहा अउ पइसा घलउ ला लाहा।" रानी के भाई अकबका गे, गुढ़वा ला बेच के लाबे, फेर गुढ़वा ला लाबे अउ पइसा घलउ ला लाबे। गइस बजार, उहाँ एक जगह गुढ़वा ला धर के बइठ गे। कोनो लेवा ल आवय, "कतका देथस गा गुढ़वा ला?" "50 रुपया।" "ले चल दे दे भइया।" पइसा ला ले लिहिस, तहाँ कथे, "अब गुढ़वा ला नइ देंव।" लेवइया मन गुस्सा जब, "कइसे करथे रे भइया, गुढ़वा बेचे आए हे अउ गुढ़वा के लेथन, तहले पइसो के मांगत हे, गुढ़वा के मांगत हे। अइसना म ये दू चार झापट अइसना के पर जाही का, ये बेचइया अइसना?" अब रानी के भाई तहाँ रोवत आ गे, "ए ह मोला बजार थोरे भेजे हे, मार खवाए ले भेजे हे। समानो बेच, समानो ल ला, अउ पइसा घलो ला, हैं? सब के ला, सामान ला, पइसा ला, अइसना कभू थोड़े होही।" रानी अकबर ला कहे लागिस, "एके दारी भाई हे ना, त अटपटांग बूता नइ जोंगे जाय।" अकबर मुस्कुराए लागिस, कथे, "देख रानी, ए गुढ़वा ला, यानी कि रस्सी ला, बीरबल ला देत हंव, अउ ओह गुढ़वा ला बेच के लाही, अउ गुढ़वो के लाही, अउ पइसा घलउ ला लाही।" "अइसना कभू होइच नइ सकय," कहत हे रानी ह। "अरे, अइसना होहय, अउ मैं देख बीरबल का भेजत हंव," कहत हे। फिर बीरबल का अकबर ह बलाइस अउ कथे कि जात हे गुढ़वा के बेच के लाबे, अउ गुढ़वा भी लाना हे अउ पइसा भी लाना हे। बीरबल गए बजार, हैं, अउ रस्सी ल बजार के दुनों किनारे नापे ल शुरू कर दिहिस। दुकान वाला मन कथे, "ये का करत हव सरकार?" बीरबल कथे, "सड़क बनही, राजा के आदेश हे।" "अरे दादा, तैं तो अइसे नापत हस, हमर आधा दुकाने ह चल दिही। थोरक हिसाब से नाप भइया।" "नहीं, नहीं, एमा हिसाब उसाब के बात नहीं हे, राजा के आर्डर हे भइया, अउ जइसना राजा आर्डर दे, तइसना मोर नापाई चलही।" सब हाथ जोड़े लागिस, "चार पइसा ले ले।" सब दुकान वाला मन बीरबल ल पइसा देहे लागिन। बीरबल सो पइसे पइसा होगे। फेर बीरबल गुढ़वा अउ पइसा ल धर के घर आगे। अकबर कथे, "देख रानी, तोर भाई अउ बीरबल म यही अंतर हे। आदमी अपन बुद्धि म का नइ कर डारय। बुद्धि म आदमी आगू बढ़थे। दार भात चुर गे अउ मोर किस्सा पुर गे।"